यहाँ से बैरलापटा 6 किलोमीटर है और हिनी आहे हमर पनिया साल 7 किलोमीटर। कोने दादा, रुक दादा, हमको लेके जावा। तोहरे बटे जातो गोतिया, बैठो नहीं, चला। जोहार दोस्ती मन और कैसन है रोरे मन। तो फिर से एक नया ब्लॉग में रोरे सो मन के स्वागत है। एखन हमर सांझी कर 3:30 बजे जात है और मैं निकल लो चाटा सोरडा से आगे। एक्चुअली हुई है का कि कल मैं होने से झारखंड से घुरत रह तो मोर गाड़ी खराब हो गया, तो मैं चाटा में छोड़ हूँ और एक ठो दस्ती जो कि दोस्त है के और उकर भी बाइक सर्विसिंग आहे, तो मैं हुआ छोड़ के बस में फिर घर आ गलो। तो एखन मैं जाए वाला हूँ बाइक आने के काम चलत है, शायद खत्म हो जाए मोर जात ले। और एक दिन आज भी मोर जो गाड़ी उड़ी ना के तो मैं बस में ही जामू, लिफ्ट मांग के जामू। तो मैं सोचत रहूँ कि आज देखमो लिफ्ट मांग के जामू, कितना आदमी लिफ्ट देत हैं कि नहीं देत हैं, कितना आदमी मन हेल्प करत हैं कि नहीं करत हैं। एक दिन जैसन कि मैं स्कूल से घर आवत रहूँ यार, कोई गाड़ी घोड़ा नहीं मिलत रहे, तो आज भी ट्राई करत हूँ कैसन होई। सो आज कर वीडियो भी बहुत ही ज़्यादा इंटरेस्टिंग और उरे मन के मिला मोर दोस्त से। तो हमार गांव से एखन कोई भी बस नहीं है, सब बस पार हो चुकी है। तो मोके यहाँ से बागडेगा जाए पड़ी, बागडेगा से बस मिल जाए मोके। और देखिए ला कोई बाइक वाला से यहाँ से लिफ्ट में जाए पड़ी बागडेगा तक। तो फाइनली हमार लिफ्ट मिल गया। लिफ्ट तो कहमो हमार जन की बाइक के लेके जात हूँ। हमार दुकान कर जब 15 मिनट तक रही हमार दुकान नहीं भाई, भाई मनक दुकान, तो वहाँ कोई भी गाड़ी नहीं आलग तो लेट हो जाते वही। लेकिन भाई कर गाड़ी लेके हमार छोड़े जाते बागडेगा तक। तो हमार भाई छोड़े के लेकिन आए रहे और मैं पहुँचो ए बागडेगा। तो मोके यहाँ से बाइक या जोन भी लिफ्ट मिली यहाँ से जामू। देखा था अगर बस जल्दी आ जाए तो बसे में जामू। वे पागला कहाँ गिला? तो ये है कि हमार मेन रास्ता जोन के हमार ही जा है बंडा मुंडा बिसरा राउरकेला और ये वाला जाए हमार झिरपानी राउरकेला और ये जाए हमार सोरडा नवागांव और हिने झारखंड भी जाएला और हमार गांव ही बटे आहे। तो मोके एखन ई रास्ता में जाए पड़ी। आज पूरा रास्ता का डिटेल बताऊँ। इन्हें हमारी के कहना बागडेगा चौक फील्ड कर सामने एक ठो टेम्पू आवत है। भाई रुकबे का? कहाँ तक कि नहीं जाई? ये देख, मतलब गुतिया वाला है कोई। पीछे जावे कि आगे जावे? हम के तो आगे जाएगा है। आगे कहाँ? बैरलपटा। तो एक हम टेम्पो अलग लेकिन को पीछे बटे जाए बिसरा बटे, आगे नहीं जाम कहा थे। धीरे धीरे जा बताए तो, धीरे धीरे जाबे और फुर फुर ना करबे। और एक ठो हमर बाइक वाला आवत है, कोने जाई एगो हिने जाते है। हाय, तो हमर हेलो ब्रो, हमर दादा मन काम करे जाते हैं बाहर बटे। एक ठो टेम्पो आवत है, रुकीला। मैं तो हिने जाम सही नहीं आगे। तो फाइनली एक हमार ऑटो मिल गया। एखन ऑटो में जाते हैं यहाँ से, वो भी 15 मिनट वेट करे। हो रे दैया, तो मैं एखन पहुँचो हमार सोरडा, सोरडा कर पंचायत। शायद यहाँ से मैं और कुछ लिफ्ट या बस या ऑटो में जाए पड़ी। गुपचुप खाए के मन कर रहे थे, मैंने गुपचुप कर दुकान आहे। और हमार भाई, जोहार भाई। हाँ, के तनी खो खींच रहे ना एगो पूरा हमरे का सोडा का अथी आदमी है के जयकार आदमी। हाँ, बहुत भयानक गाना होना। अच्छा, तो एक तो गाना तो गवाए के पड़ी हल तब तो। चाय वो पी ले, थोड़े बनत है नहीं गर्मा गर्म चाय। दादा को चाय पियाते। अरे भाई, गुपचुप देख ले मने नहीं माने खाए के मन करल नहीं। कोने गेलक हमर मालिक? नहीं तो मालिक, गुपचुप खिलाओ। दुई ठो मरचाई चाबि देलो और गुपचुप खाए के चक्कर में एक ठो मोनालिसा बस पार हो गेलक, मिस कर दिलो। शायद एखन हमर गवर्नमेंट वाला बस आवी, देखिला बाइक में अगर लिफ्ट मिली हले। हमार दोस्त कर दुकान भी बंद है। सोरडा कर ATM, तो हमार सोरडा कर पूरा लास्ट जगह में एखन पहुँचो। देखिला यहाँ से बस या फिर लिफ्ट में जाए पड़ी हमार पोरा वाला गाड़ी। तो जोन भाई से आलो वही भाई से मैं एखन जग छोड़ दे वाला ऑटो से। इस सोरडा कर लास्ट साइकिल जग से हिने से और अलग होने जाएला। सो फाइनली हमार जोन की दादा ऊपर बागडेगा से सोरडा फिर एखन हिने से और जात है, तो इधर से फिर से जात है। और हमार कहाँ जाता तुम्हारे माँ? अच्छा अच्छा अच्छा। तो हमर जोन की चाटा कहे ना यहाँ से ज़्यादा दूर न के सामने ही आहे। हमर भाई को thank you so much, बहुत बहुत धन्यवाद हमके यहाँ से आइन दिलक। और भाई भी हेलो कहा थे, तो मके यहाँ से फिर लिफ्ट में जाए पड़ी, ज़्यादा दूर न के सामने ही आहे। डायलॉग वाला गोटे बूढ़ा पार हो गया खुने और ई छौड़ी मन के उतर के पैसा दिलक। तोहरे के तो पैसा ला मिल गलक नी ए बुआ नी जोन मिले। हाँ सच का मोने बहुत मजा आवत है, लेकिन मोके ऐसा खुला खुला जगह में ऐसा एकला मस्त बिंदास पूरा फेरी फकट भूले के लगिन एक सुकून लागेला। तो हमार भाई मनावत है साइकिल में, उमन के लिफ्ट मांगे पड़ी। ये कौन सा जगह है के यहाँ से बेरलापटा 6 किलोमीटर है और हिने आहे हमर पनिया साल 7 किलोमीटर। कोने दादा रुक दादा, हमको लेके जावा तोहरे बटे जातो गोतिया, बैठो नहीं चला ओ दे बढ़िया जैसे ले। तो हमार दादा ये दे कौन चल रहा था बाजार? आज कौन बाजार रहे? कातेपुर बाजार। आ सुई नो कातेपुर बाजार में बांडा गोस मुरुक मिलल की का? सच है मिलल की? हमार दादा लजात थे तो धन्यवाद हम क्यों दे आगे वो बाइक वाला दुकान तक पहुंचाए देबे ने। छोड़ दूं लेकिन रिकॉर्डिंग में ना। अच्छा तो के नहीं करब रिकॉर्डिंग, थोड़े गन होई जा। नहीं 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 बढ़िया वो चलेला उसान होएला, गाड़ी उड़ी बढ़ जाए नहीं नी खराब नी ड्राइवर नी ड्राइवर। तो हमर भाई से जाती मजा आवत है साइकिल में सच में बहुत मजा आवत है। ये देखो नहीं वो सीने से पार होते मोनालिसा वो से के तो बेसी दूर ना क्या हमर जोन की दादा कर दुकान आहे से सामने ही आहे। काले रहा तपन आणि अच्छा अच्छा ऐसन बात हेले खत्म होला कि नहीं? खत्म हो जाए नी। अच्छा हमार का कहमो नाना है किसकी का कहमो तबे गांव होते हुने बागडेगा बटे। अच्छा आज कातेपुर बाजार लग रहा है लहिया साइड कर गाड़ी मना होते। हमार दादा हाथ उठाते ओ हुने ओ हुने हो आगे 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 अरे आराम से गिरे वाला रहेगी क्या? होशियार रहो। तो फाइनली अपन कर गाड़ी काम चला थे लांगता कर दे है आगे बटा कोनो न के कुछ लागे वाला है। तो ये है कि हमार दादा रोरे उनके बात करूँ हम एखन तो कुछ कामे से और जाती तो एखन हमें मन जाती थोड़े लो आराम। तो यहाँ भी बाइक कर दुकान है शायद सर्विस चलत है। कामे से नहीं, मैं भी कामे से जान। तो सो मन के जोहार फिर से और गुड इवनिंग, शुभ संध्या। और फाइनली जोन काम में मैं आए काम हो ही गलक। और मैं यहाँ आई चाटा और रूरे मन के कहत रहा कि एक हमार दोस्त आहे तो रूरे मन के मिला। और हमार वीडियो में पहले भी आए चुई तो बहुत ज़्यादा खुशी लगा था मुझे। तो ये है क्या हमार दादा। गुड इवनिंग और जोहार। और आया रे भाई हमार बहुत दोस्त है, बाइक कर खराब रहे, रेडी हो गया फिलहाल तो जाई फाइनली रेडी हो गया। तो रोरे मन देखा तेरी ब्लॉग में कैसन आए रहो मोय और बहुत अच्छा लागलक काहे कि पहली बार, पहले नहीं दूसरा तीसरा बार शायद मिल है, तीसरा बार हाँ बहुत अच्छा लगेला। ट्राइवल में ला रलकला पानी में और एक बार भी रास्ता में हाँ वह टाइम तो फर्स्ट हाँ मुलाकात। तो बताए रहे कि दादा हमार भी दुकान उकान है और मैं एक्चुअली झारखंड बटे जा रहा तो दामे सब मौका भी मिल गया हमार भाई दादा से मिले लगे। तो ये है कि हमार जोन की एड्रेस है हमारे चाटा, हमार दादा ही बताई का का करेला कटी बताए थे। फिलहाल तो पढ़ल लिखल है कुछ करेल नहीं, घर में फिलहाल काम है, कार कर काम करेल। साथ में मैं देखा तो बहुत मतलब गांव एरिया के कहीं कैसन लागत है लेकिन बहुत बड़का बड़का काम करेला हमार दादा। और हिने भी और रोरे मन देखा बोले पूरा साइकिल भरती आए, सामान मन भरती आए। तो हाँ, साथ में साइकिल दुकान भी आए और बाइक कर भी दुकान आए जो कि अच्छा से कहीं मैं बेच हाँ, हाँ, मतलब दुयो काम होएला, साइकिल और गाड़ी का दुयो काम होएला। इन्हें साइकिल दुकान आया फिर इन्हें गाड़ी कर गैरेज है, गाड़ी कर इन्हें है नहीं। मुझे बहुत ज़्यादा खुशी लागत है कि इतना कुछ कर रहे थे। हाँ थोड़ा बहुत काम हो ही जाला, मतलब क्या काम है तो कोशिश है थोड़ा सा लेवल पे बढ़ा कर और थोड़ा बहुत मतलब हम सुधरे का है यहाँ लेवल मन से टप बना के यार तो बनल ना। और मुझे सबसे ज़्यादा खुशी ये लागल कि मतलब एकदम क्लोज वाला बात होला, ऐसा कुछ भी बड़का आवाज़ से नहीं गठियाला, मतलब नॉर्मल बहुत अच्छा लगे मुझे। सो बहुत बहुत धन्यवाद। क्या काम बात करे नहीं हमारे तो नॉर्मल ही बात करेगा। तो और एक हमार भाई भी रहे, वो भी बिहाने से मेहनत करत है। हमार भाई है कि दादा लगे नहीं वो दुनिया है। तो चलो मैं भी एखन घर जामो, अंधार हो जाते रात कर कितना छो कितना 6+ हो गया और बहुत खुशी लागलक। और आज कर ब्लॉग के मैं यही एंड कर दूँ। और उरे मन के बताए दिख चाहूँ ना ये हमार जोन की चाटा कहे ना हमार सोरडा से जस्ट थोड़े कन हिने आगे आले चाटा पड़ेला, साइकिल कर है और गाड़ी कर सर्विसिंग बहुत अच्छा करेला। अब देखूँ रोरे उनके बताऊँ कैसन काम कर रहे हैं कि नहीं कर रहे, चलाए में वाले मुके लागत है बहुत अच्छा काम कर रही। सो कभी कभी हमें भी जेल होला ब्लॉग लोग बना चलेला। हाँ और दूसरा बात हमर बोले गले नहीं ब्लॉग वीडियो भी बनाएला रूरी मन देख रहा हमर अगला एक वीडियो में आ रहे बतात रहे कि थोड़े मोड़े ब्लॉग वीडियो भी बनाए ब्लॉग। हाँ तो जल्दी जल्दी शादी होना चाहिए काम। शादी तो है का है, बहुत जल्दी शादी है का है। अगर केकरो नजर में कोई हो पाए तो बतावा, फिलहाल सिंगल हो है नहीं। अच्छा तो शादी करे लेकिन रेडी हो, थोड़ा सा घर कर बना कर रेडी हो गया, अब शादी हुई। तो भाई मैंने जितना भी देखा था, बहन मैंने देखा था, पसंद कर रहा बहुत अच्छा लड़का है कि। तो चलो ये वाला ब्लॉग के है एंड करती है और वीडियो अच्छा लाइक है लाइक और शेयर, साथ में हमारे चैनल में भी नया चैनल के सब्सक्राइब कर दो। बरोबर से ये कहना है भाई का चैनल को लाइक करा सब्सक्राइब करा, नहीं हुआ हो तो और ज़्यादा कुछ नहीं कहा, फिलहाल लेट भी हो जाते तो निकली एखन यहाँ से। और आज कर वीडियो तो पूरा का वाला हो गया पता नहीं। तो चला बाय बाय, जोहार।